जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। और मैं हूँ तुमन के मामी। त हमन जात हन संगवारी हो रायपुर, जैसे कि हमन कल के वीडियो में आप मन ला बताए रहेन कि हमन जात हन रायपुर कहिके। त आज हरे 14 तारीख, अउ आज त संगवारी हो हमन रायपुर का चीज बर जात हन, आप मन ला थोड़ा देर बाद पता चल जही। अउ देखा, मैं ह मितान दिए हे तेने कपड़ा ल पहिरे हंव, अच्छा सूट करत हे ना? अउ मोर मितानिन दिए तेला मैं हा दे दिए हवा ब्लाउज सिलवाए बर, ओकर बाद फिर पहिनहूँ ओला। कले सास मन चल दिए हे, है ना, कोरबा, त उखरे मन जगह भेजवाए हे नानू ह अपन ब्लाउज व्लाउज सिलवाए बर। ठीक है संगवारी, तो चला हमर साथ बने रहा, रायपुर छत्तीसगढ़ के राजधानी जाबो संगवारी हो। तो यह दे संगवारी हो, सब होवत हे तैयार, मतलब सब ला अंदर कर दिए हे ना, अभी अइसने परे हवे। ये दे बाबू ह लाद जात हे डेचकी मन ला, अउ का कहे बाहर म सामान तेन ला अभी सब अइसने परे हे संगवारी हो, है ना। बाबू उहाँ ले ओखर बाद फिर जमाबो, है ना, फिर उहाँ ले आके जमाबो संगवारी हो। तै का खोजत हस? कपड़ा। का कपड़ा? कम से कम धर। त ये दे नाइटी वाइटी रखत हे ओखर उहाँ बर। ये दे ब्रश भी, कोलगेट वोलगेट सब। 2-3 दिन के टूर हवय, 2-3 दिन के। तभे त ये दे सब झन होगे तैयार, अब निकलही ओती बर। अम्मा पाँव परत हे भगवान के। ये दे अम्मा आगे, ये दे दुर्गा आगे। तहू जाबे दुर्गा, गाड़ी के डिग्गी में भर के लेगबो तोला। लेगबो चे। अरे दादा रे, एतिया तो, एतिया तो तोर हार ला देखा, एतिया, एतिया, जल्दी आ। अरे आना। आना हो। तोर थैली में ले, थैली रही। तोर ताऊ मन घर जात हन। जाबे अपन ताऊ घर? चल ना। ले नहीं जाता, हम जात हन भाई। नहीं लगा चिंटू ल, तुम्हारे संग रही चिंटू ह। ये दे हमन बैठ गए सब झन। अरे चिंटू खाई खाई बर रोवत हे, ले ले दीजिए तो ये फेंक दी। मन्नी लो दे। मन्नी ल फेंक दे। और क्या खाएगा बता? संगवारी हो, मन ला, अम्मा ला पान चाही, नानू ला समोसा बड़ा खुशबू आ गे हे। त अभी हमन जरहागांव हन, घर ले निकल गे हन, है ना। त ले लाथन घर ले, नाश्ता भी नहीं करे हन कुछु हमन ह। नाश्ता करे रहिथन त बात अलग हे, नहीं करे हन त भूख तो लगहीच हे। त चला ले लेथन संगवारी हो। त ये दे बाबू ह लेवत हे पान, पान दुकान म हन अभी। समोसा अउ भजिया डाल दे दे हमर कका, गरमे गरम निकालत हे। कैसे कका? नहीं, रायपुर जात हन गा, त नाश्ता लेवत हन। तो नहीं, चटनी मत डाल। त ये दे बैठे हे इमन ह, मैं ले लाए हंव ये दे भजिया लाए हंव अउ समोसा लाए हंव संगवारी हो, गरमे गरम एकदम बढ़िया। दे हमन खा पी डरे, नाश्ता वास्ता कर डरे। अब ये दे निकल गए हमन। चिंटू के भी बाचे छे। मोरो बाचे। मोरो बाचे बेटा हो, मैं जल्दी जल्दी नहीं खा सकूं। हाँ, अम्मा आराम से खाथे। त ये दे अभी हमन पहुंच गए नानघाट। ये दे बस आवत हे। यार नाश्ता करे एक कपड़ा दुकान। हाँ, ये कहा ना पापा हमला नाश्ता करेला। मस्त जगह हे, देख रास्ता मस्त। नहीं दिखा ना? नंदिया नहीं दिखाते, ऊपर हो गए। संगवारी हो, रायपुर रोड, अभी नांदघाट ले जस्ट निकले हन हमन ह। अउ ये दे पीछे में जे रोड में लगे हे फूल, कागज फूल हे ना जी? हाँ। बढ़िया दिखत हे कागज फूल ह। है ना। अउ बाबू मन थोड़ा फल फूल ले बर गे हे। बिही के शौकीन हे, बिही बहुत ज्यादा खाथे हमर मामी ह। बड़े बड़े वाले। सब अलग हे। जय संगवारी हो, शिवनाथ नदी के पुल ए हा, नदी ल नइ देखात हँव मैं ह, यही जगह नदी है ना, ये जगह ले अब 1 घंटा लगही। 1 घंटा। मतलब 2 घंटा समझ ले हमर गाँव ले, है ना? हाँ, वो रास्ता खराब रहिथे तेने। बस म हमन ला 1 घंटा। एहा दे, अब मोर बर रखे हे कि नहीं, के खवाइच करत हे। हवय। एखर नमक लगाई ल देखत हस। खावा बढ़िया जल्दी जल्दी। सब बहुत अच्छा खा लेथन। संगवारी हो, सब बैठ गए हन गाड़ी में। अब निकलबो रायपुर बर। अब कोनो जगह नहीं रुकन, रुक भी सकथन, पेशाब पानी लगही त, बाथरूम वाथरूम जाना रही त, है ना संगवारी हो। त अभी चलथन हमन ह ए जगह ले सीधा रायपुर, 1 घंटा लगही। हाँ। त एदे संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हन रायपुर। अब ये हा रायपुर के पुल के वाले। अब एदे अभी आ गेन बंजारी मंदिर। त बंजारी मंदिर म हमन ह रुकबो दर्शन करे बर। संगवारी हो, हमर रायपुर के बंजारी माता मेर पहुंच गए हन। श्री विपिन रावत जी के श्रद्धांजलि के लिए रहिथे। तो देख लेव, देखात हव आप मन ला। त एदे संगवारी हो, पहुंच गए हन हमन ह। अब एको बार आए नियन त हम सोचेन दर्शन कर लेथन माता के, है ना जी? दर्शन कर लेथन, एको बार नहीं आए हन त। खड़े खड़े होकर दर्शन कर लो। चिंटू, ओए। त चला संगवारी हो, जाबो। त चला संगवारी हो, अच्छे से देख लेथन। ये पहली बार हे हमर रायपुर, तो कई बार आए हन, लेकिन बंजारी मोर पहली बार हे। तोर ना नो? दे मेर हाथ मुंह धो लिही, कुल्ला उल्ला कर लिही। कैसे लगा रहे हो भाई? माला? माला ये 70 रुपये भी है, 20 रुपये। लेबे ना? चला, दे लेके चला। कैसे लगाए भाई? बेटा भाई, 50 का कंप्लीट श्रृंगार लोगे, 100 का। ये कितना? ये 100 का है, नॉर्मल 50 है। 50 वाला। कौन सा देना है? 50 वाला दे भाई। नारियल है ना वहाँ? हाँ। चले, मूर्ति भी बेचा। ये हरे जय माँ बंजारी माता मंदिर। देखा संगवारी हो, पूरा बढ़िया सजाया है। ये दे तो हमन ह दर्शन करत हन संगवारी हो बंजारी माता के, अउ ओखर बाद तहाँ ले जाबो कका मन के घर, लेकिन पहली दर्शन कर लेथन, अच्छे से थोड़ा देख लेथन, है ना, ओखर बाद हमन ह जाबो, ठीक है। तो नानू कहाँ गए? प्रसाद ले बर गइस हे। प्रसाद झोंका लिया, टीका भी लगवा लिया, खात हन। चली कथी बोल चली। ये हरे हवन वाला। कार्यक्रम होथे वहाँ हवन। तो ये दे अब आगे हन भोलेनाथ के मंदिर। बढ़िया हे, दिखत हे संगवारी हो। बहुत अच्छा हे। तहूँ आए हो? नहीं, पहली बार। पहली बार वो आए हे, पहली बार हमू आए हन बंजारी माता। वैसे तो रायपुर आ गए हन, लेकिन दर्शन ये पहली बार हरे हम। अब ऊपर चढ़त हन। चल। तो आगे। धीरे धीरे आ। हाँ, हर हर शिव शंभो। चल, रख ना। तो ये दे संगवारी हो, जगह हे भोलेनाथ, जस्ट वो बगल में हे बजरंग बली। तो चलो, ओला भी आप मन ला दिखात हँव मैं, है ना। और एती तो मेन रोड हे छेती। अब चला बजरंग बली, हाँ? नंदी महाराज सामने से में हे। अब चला बजरंग बली के भी थोड़ा दर्शन कर लेते हैं। चला ना, बढ़िया छावनी बनाए हे, है ना। जाके दिखाबे ना। वो मेरे बदक है। अच्छा। खिंचाई से नहीं। चला बजरंग बली के भी अभी दर्शन कर लेते हैं संगवारी हो। ये देखा बजरंग बली, सब श्रद्धालु मन। बहुत अच्छा जगह हे संगवारी हो, बंजारी माता हे। ए दे बदक उदक मन हे संगवारी हो। एह दे ती ऋषि मुनि देवता, ए दे विष्णु भगवान भी हे। अउ ओ दे कछुआ दिखत हे संगवारी हो, आप मन ला ओ दे दौड़त हे ओ कछुआ ए। ए दे विष्णु भगवान। संयम सुते हे भगवान। अउ ए दे ब्रह्मा जी ओखर नाभि ले निकले हे। कछुआ भी हे। ये ब्रह्मा देव। ए, साईं बाबा मंदिर। जय साईं बाबा। त हमर दर्शन कर डरेन संगवारी हो बंजारी माता के। त का देखा? भगवान मन ला। चला, त हो गया, अब मेरा चलथन, ओकर बाद जाबो काका मन के घर। चला संगवारी हो, जूता उता ले दे उतारे रहेन करा, अब थोड़ा पहिर लेथन इमन ला। चलो बुलाओ तार नहीं। है ना, पहिर ले। त हो गे माता रानी के दर्शन। अब ऐसे तो नहीं कहिबो के बंजारी नहीं घूमे हन एको भाई, आ गेन हमन ह संगवारी हो देख के, है ना। मुंगेली साइड ले आबो त ऊपरेच म मिलही हमन ला, एती तेती जाए के जरूरते नहीं है, है ना। मेन रोड ऊपर है संगवारी हो बंजारी माता। यही कोती देखा तो एक भाई खावत हे प्रसाद। चली संगवारी हो। चलो। हाँ। हाँ, यहाँ दे। उधर ले जाते बुआ के घर। उधर ले जाते बुआ मन के घर। कति बर हे तोर बुआ मन के घर हे? रावा भाटा। रावण भाटा। रावा भाटा। रामा के रावा? रावा। रावा। रावा भाटा। रावण भाटा अलग होथे ना? अब मैं नहीं जाना भैया, कौन कौन सा भाटा हे यहाँ तेन ला। तो ये दे चिंटू भाटा, नाचो रे नाचो, पैसा मिलेगा चिंटू को। तो अब बैठे हन संगवारी हो गाड़ी में, है ना। यहाँ के धूप ह थोड़ा अजीबे लगथे मोला, एकदम सीधा फेस में एकदम पड़त हे जैसे। यहाँ के धूप ह उसने लगथे। त चला जल्दी से अब चला। है ना? त जैसे संगवारी हो, मैं नानू अभी गाड़ी के अंदर हन, उमन ह पानी वानी पियत हे, चिंटू ल भी पिलात हे, है ना? तब चला संगवारी हो, सीधा काका मन के घर जाके आप मन से मुलाकात करबो अब, है ना? संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। अंजू डंडसेना के ओखर देवर के जन्मदिन हरे संगवारी हो, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।